बड़ा सुंदर रचना भिखारी ठाकुर जी के, भोजपुरी के शेक्सपियर कहे जाने वाले भिखारी ठाकुर जी की रचना बूढ़ साला के बयान से। बिरहा लोकगीत के माध्यम से बड़ा सुंदर रचना बा भिखारी ठाकुर जी के। भाव मास्टर कैसे? कुतुबपुर गाँव हाँ भिखारी ठाकुर ना, अरे बाबू भैया सब केहू के परत बानी पान। सब केहू के परत बानी पाव हमरे राजा, ऊपर से चिकन बा चमवे के छाजा। तीन दिन का सेखी में उड़ावत बानी माजा, आ बूढ़ा बूढ़ी का दुख भइल बा लागत नहीं खे लाजा। बाबू भैया एक मत हो के सब मिलके समाजा, एह अरज पर मर्जी करी मनवा के ताजा। अरे महावीर के नाम सुमिर ली, महावीर के नाम सुमिर ली, जह में बाजी बाजा। बूढ़ साला बनवाई नाता होत बाटे अकाजा। बाबू सब केहू के, बाबू सब केहू के परत बानी पान। कुतुबपुर गाँव हमारे और हवे भिखारी ठाकुर ना।